स्वर्गवासी परशुराम हरजी राठोड। शाबास। ये बापून देवआज्ञा वेगी जे आज 12 दन वेगे। वा वा। आणि ये राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगो। हा। दुःखे माई सुख मळासाठी गामे गामे आई ये भजनी मंडळ। अरे वा वा। गणगोत सगासेण। शाबास। से पै पामण। हा। से आता उपस्थित वेगे बा। वेगे, वेगे पिला। ये दुःखेम सुख मळासाठी आये। हाव नी, बरोबर। खरं? हा। ये राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगो। अरे वा वा वा। आणि मन हरिनामे साथ देवा। हा। हरिभक्त पारायण संदीप महाराज। अरे वा। हरिभक्त पारायण उज्ज्वलाबाई। हा, तो ती गुरुवरेच हो। हा बाबा। वा वा वा। बडे प्रेमेती भजन सांभळाय। हाव नी। आणि तम सांभळे पण। अरे वा, बरोबर छे नी। हा बा। हा। आचो माल चालरो साऊंड सिस्टीम। हा। नंबर 1 चालरी बा। एक नंबर, एक नंबर। हा? हा। आणि हा। आपणे नाती तालुकाम पुचायवाळो। जिल्हाम पुचायवाळो। राष्ट्रेम पुचायवाळो। महाराष्ट्रेम पुचायवाळो, भारतेम पुचायवाळो। मारो मामा प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। शाबास। इंदूर चॅनल लाईक करो। शेअर करो। सबस्क्राईब करो। हा। हा। अजी काई? सबस्क्राईब करो। घंटी हलाव। काय? घंटी। घंटी। घंटी मार लागत नी। हा, घंटी दाबो कोनी पछ। हा। हा वा। वा, वा। हिंदू सबस्क्राईब करो। शाबास रे। कारण हा। अतरा बोलते हो कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा, वा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ना राजा सुपात्र। शाबास। तया द्विता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल भगवान की जय। वेदा महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोरा भला उबो। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। शाबास। सेवा भाया, जेता भाया, सामक्याडी जगदंबा देवी। हाव रे। सेन प्रार्थना करू छु, मारे बारकासे कार्यक्रम सुरुवात करू छु। तांडेन हारो भरो करेवाळ याडी। हाव नी बा। वा, वा, वा। वोन वंदन करू लागच बा। हाव रे, बरोबर छे नी। वो सेवा भायान वंदन करू लागच। करो रे। वो जेता भाया, वो राम रायान वंदन करू लागच। वो तेती सुरुवातच वेई नी। हा? हाव नी। काय की गोरमाटी देवताच बा। हा, कुळदैवत छ। हा? वा, वा, वा। वो रामराव बापू ना? हा। वंदन करू लागच। नमन करू लागच। वो सेवा भायार अवतार वेन चले गोच। हाव रे। खरं? भजन काय केवच? काय रे? निर्गुणी निराकारी जगत पुजारी। रामराया भायारो अवतारी। अरे भाई। Hello, hello. काई केलागो? आहा। निर्गुणी निराकारी जगदंबा रो पुजारी। राम राया भाया रो अवतारी रे। राम राया भाया रो अवतारी। शाबास। काई गरज छे? हाव नी रे। हा। ए। काई केलागो? हा, हा। राम राया भाया रो अवतारी। हा। अवतारी यांचे लोक बा। हाव नी, हाव नी, हाव। वन वंदन किदेचा? एक रुपयाला। कारण? हा। निर्गुणी निराकारी जगदंबा रो पुजारी। अरे भाई। हा, हा, हा। काई केलागो? निर्गुणी निराकारी जगदंबा रो पुजारी। रामराया भाया रो अवतारी। रामराया भाया रो अवतारी। शाबास। वन वंदन करू लागस बा। हाव नी रे पिला, बरोबर छे नी। सेवा भाया रो अवतारी वेन चेलो के प्रिया। हाव रे। हा? हाव रे। काई कीधो? काई? पुतळा याडी रे। सारी जगे बाबा नाम करना। अरे, पुतळा याडी रे बापू, आयो उदरे। सारी जगे बाबा नाम करना। मन तो वाटो बा, सातबारा कोरो जाऊस काय को? कशेन जाय रे, जाय नी। कोनी, कोनी। खूप मोठ लिस्ट वाचता, हा। टेन्शन ल मत। एंडी सागऱ्या बोरखेडी कस बा। हा। हा। अरे वा वा। मिठो दाग गामचं। हाव, एक तांड छे, तीन तांड जात। हाव नी? हाव नी, बरोबर। तोने एक वात केदू काय बा? केदू नी। तोने एक वात केदू। हा। ई तांडो आसोच। वा वा, ई देख। कोरो सातबारा जाय नी, देवीदास चव्हाण ओर सामती 21 रुपया, धन्यवाद। हाव। हा। हाई तांडो आसोच। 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 ये तांडेन पिसार कमीच छेनी। ये तांडेमा? पिसारच कमी छेनी। पिसार कमी छे। वा, वा, वा। पिसारो झाड छ, झाड। झाड छ, लिंबेर झाडे परती बद, बद पडस परबाती। हा? परबाती। कोनी, कोनी? हा। हान कोनी करो। आपणे तांडेन बंबोळीर झाड छ। ये भजने बद्दल हा। गुलाब जाधव। हा। हिंदुस्तान 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। काय केलागो? काही? पुतळा याडी रे आयो उदरे मा। शाबास। सारी जगे माई नाम कराना। अरे पिला वा, वा। असो अवतारी वेन चलेगो। चलेगो, चलेगो, फेर मळे नी रा। असो संत वेन चलेगो। डबल आये नी रा। हा? हा, हा। देख नी बा। देख, देख। असे साधू संत बक्क वेन चलेगे। ए, काही चलेगे। देख नी? हा। घणे साधू संत वेगे। ये भजनेबद्दल गुलाब राठोड, ताना बोरखेड, हिंदुस्थान 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। ये भजनेबद्दल लहू राठोड, तांडेरो माजी सरपंच, हिंदुस्थान 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। हिंदू साथोसाथ प्रदीप राठोड, मंडप डेकोरेशन। हा बा। ये मार भाई सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। आजो मार साऊंड सिस्टीम दिनोच बा। एकच नंबर। एक नंबर दिनोच। आवे ताणी कधी मळी कोणती आस। ये सेनगाव तालुका मा आज साऊंड सिस्टीम छे। फेमस, फेमस, ओय बी भजने सारूच छो। हा, ये भजनेबद्दल पंचाबाई काळू चव्हाण सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पप्पू कृष्णा राठोड सामती 21 रुपया, भारत कृष्णा राठोड सामती 21 रुपया, चिकू सीमा चव्हाण सामती 21 रुपया, सोरा विकास चव्हाण, हिंदुस्थान 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। म केलागो नी। देख नी। म केलागो नी। केलागो तू। ये तांडेम पिसार कमी छे। कमी छेनी, कमी छेनी। मन मालम छ। हा, बरोबर छ। म कशान खोटो करू? हा, तू मनक्यार मुंडे साम देख देख अन केरो छी रे। के रे? से ओळखीरच नी। कोनी बा? हा। कोनी एक बात केदू काई? काई? जे जत्रा विकाय बेटे रे छ। हा, से तारच छ। से मार काका दादा। काका दादा, मामा फुफा। हा। हा, लार बेटी जको नानी याडी फुफी। वो मार से काकी दादी। ये मोटी याडी दादी। तोने एक बात केदू काई? दो याडी पिसा। ये तांडे मन केरी कमी छे ता। कमी छेनी तमेन। ये तांडे मन डर छे ता। घणो शेरा रोज तमेन। कोनी? झाडे चढारोज। के पण? कस्टडी येरीच रे, सोयाबीन काढ कारण कतेती दिये तोन। हा, वो, वही भी। सोयाबीन वकी कोणती? Okay, okay. आज माळ वकेवाळी। हो, 10, 20, 25, 100, 200। मग केदुरो केपरे आज माळ वकेवाळच। ना, ये पिसा दो, पिसा मत दो, दाळ दो, चार दो, गहूं दो, आटो दो। लचू। बारक्या सो महाराज। समज लिहिलं मग। बारक्या सो महाराज। काय? बारक्या सो महाराज छी नी रे। कोनी? जे छु म वसो छु। हाव। क्यों नी, म बी मोटो ही। हेच नी, आडो जाडो हेच वाळो छी। हाव। दी तीन बम काई साइन करी सको, ये ही छी। हाव नी? हेच वाळो छी। खरा? हा। सेवा भाया केला बाबा। काई रे? म स्वर्गेम जारो छु। हा, हा। पण होटो आयवाळो छु। हा, जरूर आयवाळो छु केला। वो आमची नाही गो। ए, तरी गोरमाटी मेळ छेचा। तांडो तांड फरगो। हा? हा। तरी गोरमाटी मेळ छेचा। वा, वा, वा। खरा? काई? भजन काय केलं? काई रे? स्वर्गेन गोतो ना होटो गोतो। हे भजनेबद्दल संजय राठोड आणि सुभाष राठोड। हाव नी? काय याडी, काय नाम चुको काई? नाम मत हो काय असा त्या, भलताच कुठे कोणी बा? आधारे लेदान मारी येतो। कोणी मार मोठ्यानीच भाऊ। हा। हा। म्हणजे 50 रुपये नेमका एक सुरुवात केली छ। हा, आणि बरोबर छ। हा, आधी 500 नोटे छे खिसे मन मालम छ। जे दजो कलर रे हात्या, मरगिरे काम कर कर रो। हा। हा, दुर्गादास राठोड आणि सुभाष राठोड। हा, हे दोय मार मोठ बापू। इथं समती 25 25 रुपये सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। अनिता रमेश चव्हाण, इथं समती 21 रुपया। पांडुरंग चव्हाण, इथं समती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद। लिस्ट करीन लगाडो। हा, लिस्ट करतो याडी हो। हा, बारक्यासो जीव छ, कधीच तर आयवाळो छु। खूप घणो झालो, टाइम वेस्ट झालो तो भाई। हा, ये भजनेबद्दल मारो भाई। अरे वा, वा, वा। नितीन सुभाष राठोड। हा। ये मार भाऊ समती 101 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। बापू। आओ। ए बापू, बापू ए। याडी रे, एवढी देखनी। देखे नी बापू। हाय मत बेसे। मार करतो लप लप करत लप लप। हाव। जसे फरनी एवढी। हाव। हा, मार काकी दादी बेटेरीच। बारक्यासो कळजो छ। काय केला गो? काही। स्वर्गेन गोतो आणि होटो गोतो। वा, वा, वा। पण कतराक वेगे सा। हा, गुरु रो देव सेवालाल। सेवा भाया स्वर्गेन गोतो बा। हाव रे। कसेन गोतो? हाव। देख नी? देख। नसबेम गोतो भाया स्वर्ग काई सेवा भायारो हाल किदी बा। हाव रे। सेवा भाया पेलेच केन चले गो तो। आहा। ए गोरमाटीयो। हाव। म जारो छु। हावा। म जारो छु। वा, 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 वा। होटो आयवाळो छु। हाव नी, आयवाळो छु केलागो रे। तू केलागो नी? हो तो। होटो आयवाळो छु। हा, फरन चलेगो। हा? हा। वो आन चलेगो बा। गाडो तान हिंदगो रू। बस देख नी बा। हा। जगदंबा याडी काई किदी? काई? हा? वा, वा। जना, हा। सेवा भाया स्वर्गे मेल दिनी। मेली, मेली। पछ जमिनी पर आई काई किदी? वा। देख नी। काई? डोकरीरो याडी रूप बदलाई रे। ये भजनेबद्दल गुलाब शिवलाल चव्हाण सामती 11 रुपया, मालताबाई गुलाब चव्हाण सामती 11 रुपया आणि रामेश्वर गुलाब चव्हाण ये मार फुफी फुफा सामती 11 11 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। हा, इदे साथोसाथ विश्वनाथ चतुर चव्हाण। हा, ये बापूरो मोटो जमाई, इदे सामती 21 रुपया। आसाबाई विश्वनाथ चव्हाण, ये बापूर मोट छोरी सामती 21 रुपया। समाधान विश्वनाथ चव्हाण सामती 21 रुपया। निलेश विश्वनाथ चव्हाण, इदे सामती 21 रुपया। इदे साथोसाथ अरुण परसराम राठोड, ये बापूरो छोरा इदे सामती 21 रुपया। शालू अरुण राठोड, ये बापूर बोडी इदे सामती 21 रुपया। रेशमा अरुण राठोड, ये बापूर पोती, इदे सामती 21 रुपया। तेजल अरुण राठोड, ये बापूर पोती सामती 21 रुपया। आणि योगेश अरुण राठोड, ये बापूरो पोतो, इदे सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। खरं देख नी बा। हा, हा। सेवा भाया आणताणी चलेगो। चलेगो। तरी मार गोरमाटी मेळ छे सा। वा, वा, वा। जना, हा। मार दादी गीत के लागी बा। के लागी रे। हाव नी? हाव। तम सेवा भायार नाम लो नी। हाव। तम जर सेवा भायार नाम लिदे, सेवा भाया आवच। आवच, आवच। पण वरसारू नाम लेवाळ वसोच आवच बा। हा, बरोबर छे नी। हा? हा। जर मार दादी गीत लिदी बा। काई रे? मार पेनार दादी गीत लिदी। पेनार दादी तार गीत लिदी। जे छेचा चार वेदेमा। छ रे तार दादीर गीदेमा। उ छ मार दादीर गीदेम याडियो। शाबास। कोई कोई एकादी डोकरी केरिये, तार दादी छ कतरी हुशार। हॅलो, आशाबाई लवू राठोड सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अतरी हुशार तार दादी हिये कोण असती? हाव नी। कोनी याडियो? हाव। गीत लेवाळी तमच छो। हाव। हा। हा। मार पेनार दादेरी, मार पेनार दादी। आहा। आवेरी दादी गीत लिदी गीत। हाव रे। काई के लागी मालम छ? काई? हा। वा, वा, वा। ये भजनेबद्दल कोनी बा, वो गीत तो बादेम लिये, पण लक्ष्मी प्रेमेती देरी। इदे साथोसाथ विठ्ठल प्रभू जाधव ये सामती 51 रुपया, पंचाबाई विठ्ठल जाधव भेन, ये बापूर भेन ये सामती 51 रुपया, शिवदास नारायण जाधव ये सामती 21 रुपया, गजानन राठोड इदे सामती 21 रुपया, योगेश नारायण जाधव ये सामती 21 रुपया आणि राम राठोड। आशाबाई लवू राठोड। इदे सामती 11 रुपया। ओर साथोसाथ आशाबाई लवू राठोड ओर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। उ ढोलकी वाजा केन सकस। डफडा आचो वजारो, ढोलकी आचो वजारोच करा। कोनी वतरा दे रे, वाट लगा दे रो। हा। बात करता आपण छनी। थोडी ती माते मारच नी। काई? जना, मार दादी गीत लिदी। काई रे? काई के लागी? काई रे? सेवा भाया बोले बाळगरा। बोली बा। हा, बरोबर छ नी। काई कला की मला, हा। सेवा भाया बोले आबाळ गरजच। वा, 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 वा। जगदंबा बोले वीज कडकच। अरे गोरूरी बीमारी होटो सरकच। जगदंबा बोले वीज कडकेन चाय। काय कतरी ताकद छ रे उंदूर गिदेम। सेवा भाया बोले तो आबाळ गरजेन चाय। जरूर गरजेवाळो छ। हा। हा, का? ओतरी ताकद। आणि आप गरजार वेळ बी आवगी छ। हाव नी। हैदराबाद गॅजेट आरक्षणे सारू। हावा। हा, हा। अधिक माताजी दुसरी वळीम केलं। अरे वा, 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 वा। जेता भाया बोले। ये भजनेबद्दल मारो काका राम राठोड। वा। ये मार काका सांगती। कतरा काका? ए नानारो पोतो जमाई। हा, ये बापूरो पोतो जमाई। अरे वा, वा, वा। 100 रुपया केरो बा। हव। 100 रुपया देरो जन 51 रुपया देरो। सवार तांडेम होटो मांगलच। हा। हा। ये मार काका साहेब 51 रुपया, 100 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजने सुरुवात। हा, इंदू साधो साथ राजू चव्हाण, इंदू सामती काय? 25 रुपया। सरुबाई चव्हाण, इंदू सामती 25 रुपया। हा, जीव तोडन दे रे, मन मालम तर दे। हा, हा, इंदू साधो साथ लीलाबाई सुभाष राठोड, इंदू सामती 11 रुपया। काय? तेजस विकास राठोड, इंदू सामती 11 रुपया। आतिश बंडू चव्हाण, हा, इंदू सामती 11 रुपया। सुभाष हंजारी राठोड, बापूरो मोटो बेटा, इंदू सामती 101 रुपया, 100 रुपया, धन्यवाद। कोकूबाई, कोकूबाई नामदेव पवार सामती 11 रुपया, गीताबाई चव्हाण सामती 11 रुपया, सीताबाई चव्हाण सामती 11 रुपया, संतोष शिवा राठोड डोंगरगाव सामती 25 रुपया, निर्मला संतोष राठोड डोंगरगाव इथं सामती 25 रुपया, 100 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू भजने सुरुवात। तम चारी वडी देख रहे हो बा? हाव रे। सारी महाराष्ट्र में देख रहे हो? हाव। सारी महाराष्ट्र में? हाव। देख रहे हो? देख रे, देख रे जा। चारी वडी? हा। आंदोलन चालू। चालूच, चालूच रे, जिल्हा जिल्हा चालूच। गोरमाटी बंजारा ST आरक्षण मळे चालू। सवार 17 तारखेन मुंबई धडकेर छ। हाव नी? वा, वा, वा। चारी वडी आरक्षण चालूच। हा, बरोबर छ। ए गोरमाटी हो। ए जागो रे, जागेर वेळ आईच। आबा जागो। हा वा। अतरा दन गच बेटे ते। गरज छ। आबा जागू लागच बा। हा। आबा मेन गरज। हाव नी, बरोबर छ नी। अतरा दन काही गरज? हा। काही कामी कोनी पडी। ए, मालम ना रांगाडी। आबा मेन गरज छ। जगाडे आपणे लोक, जगाडे दुसर रे। लोक चले गे। हा। लोक फांसी पर चढ़ गे। लोक चांदाप चले गे रे। खरं भजन काय केवचा? नाही। लोक देशे सारू लढगे, लढगे। लोक देशे सारू लढगे, मरताई उरगे। शाबास। ओसे शूरवीर कना बणियो मारो राम। मारो भाई रे। भाई, भाई रे। ए कना बणियो मारो राम। कना बणियो मारो राम। देख रे। लोक देशे सारू लढगे। भाई वा, भाई वा, भाई वा। इंग्रज सरकार जरा भारते का लूटो। ताबे माई लिदो। शाबास। तम दिटो बा। हावनी। 150 ते 200 वरस इंग्रज सरकारे भारते पर राज। हा, वेतो नी। चारी वडी दिटे तो इंग्रजेर सैना। हाव रे। जत दिटे होता। उंदुर सैना। उंदुर सैना। वा, वा, वा। हा। हाव। जनो, हा। जनो सैना माई भारतीय लढेर कोई कोनी येते। शाबास। इंग्रजेती लढेर कोई कोनी येते। नर रे। हा? हावनी, हावनी। कोई येते काय? हा, हा। एक पण साथी जन्मेन कोनी आहे। हा, हा। हा? हावनी। जन तीन साथी जन्मेन आहे। हाव रे। तीन साथी? हा, जन्मेन आहे हो। कोण आहे? देख नाही। भगतसिंह, राजगुरु। असे तीन साथी जन्मेन आहे बा। हावनी रे। कोण कोण? हा। भगतसिंह, राजगुरु, सुखदेव। शाबास। असे तीन साथी जन्मेन आहे। भारतीय जन्मेन आहे। वा, वा, वा। जे काही अति करेवाळे ते अति। हावनी, हावनी। जे अति करेवाळे येते। हा, टाइमेर बंधन छ काय को। हाव। हा, बरोबर छ। कोनी बा? हा, वा, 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 वा। हाव नी? बरोबर छ। बरोबर छ। टाइम येगो। टाइमेर बंधन छ। बेल मार दिने थांब जायरो। गतिरोधक कशेन रच? हाव नी? हाव नी। करा। हा। आज हरी दयाल भजन। आज जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।